एक बार का बात बाटे, बांदीपुर के जंगल में जानवरन के बीच जंगल के बंटवारा का मुद्दा छिड़ गई। कुछ जानवर चाहत रहने कि भारत पाकिस्तान की तरह बांदीपुर के जंगल का भी बंटवारा हो जाओ। ये बात जंगल के हर जानवर के बीच चर्चा का विषय रहे। सुबह हो या शाम, जंगल के अलग अलग कोना पर जाके जानवर झुंड बना के बैठ के यही मुद्दा पर चर्चा करत रहने। असल में जंगल में बंटवारा का असली वजह रहे मोनू नाम का एगो भेड़िया। मोनू भेड़िया बहुत चालाक रहे। वो जंगल के राजा शेर सिंह के तरह जंगल में आपन राज चलावल चाहत रहे। यही से वो अपना ही जैसे चंट चालाक जानवरन के भड़कावत रहे, ताकि एक दिन मोनू भेड़िया चिंकी लोमड़ी और सोनू सियार के साथ बैठ के जंगल के बंटवारा पर बात करे लागल। मोनू भेड़िया कहलस, बहिन चिंकी, भाई सोनू, सोचा अगर हम सियार भेड़िया और लोमड़ी खातिर एगो अलग जंगल हो जाओ तो हम लोग कितना आराम से रहब। आपन आपन जंगल, आपन खाना पीना और आपन ऐश व आराम रही। सोनू सियार कहलस, मोनू भाई, बात तो तू ठीक कह रहल बाड़। ई शेर सिंह त ऐसे आपन रौब झाड़ेला जैसे ये हमारनी का बाप दादा होखे। चिंकी लोमड़ी कहलस, देखा सोनू मोनू, हम तो इतना कह सके नहीं कि हम लोग मिलके जंगल से सारा जानवर में ये बात फैला दिहल जाई कि शेर सिंह पक्षपात करताटे और वो केहू के भी मार के खा जाता। यही से हम भेड़िया और लोमड़ी और सियार जंगल में अलग से जगह चाहता नहीं। मोनू भेड़िया कहलस, चिंकी बहिन, ये बात तू ठीक कह रहल बाड़ू, लेकिन हमारे को बात याद रखल लोगे, हम जंगल में रानी की तरह रह। मोनू कहलस, हमके तोहार बात मंजूर बाटे, हम जंगल का राजा बनब और भाई सोनू तू बनबा जंगल के बड़ा सेनापति। हम तीनों का फिर तक जंगल में मौज ही मौज। सोनू कहलस, ठीक कह रहल बाड़ा, चल जंगल के सारा जानवरन के इकट्ठा कल जाओ और शेर सिंह के पास चल के आज फैसला कल जाओ। मोनू कहलस, ठीक बा, चला लोगे। सोनू सियार, चिंकी लोमड़ी और मोनू भेड़िया जंगल के सारा जानवरन के इकट्ठा करके और फिर एगो रणनीति तैयार करके जंगल के राजा शेर सिंह के पास पहुंचने। शेर सिंह सब जानवरन के अपनी ओर आवत देख के सोच में पड़ गई। वो समझ ना पौलस कि आखिर ई माजरा का बाटे। वो सबसे पूछेला। शेर सिंह कहलस, का बात बा, तो हम सब लोगन परेशान काहे दिख रहल बाटे लोगे, का माजरा बा। मोनू भेड़िया कहलस, देखा शेर सिंह, जंगल में जितना भी सियार भेड़िया लोमड़ी बाने उ सब चाह रहल बाने कि जंगल का बंटवारा हो जाए, काहे कि ए लोगन के लागत है कि तू पक्षपात करेला। सोनू सियार कहलस, जी हाँ महाराज, आधा जंगल आपके राजपाट में खुश नहीं खे, जबकि जंगल के बहुत सारा जानवर मोनू भेड़िया के बहुत अच्छा माने ना। यही से हम तो कह रहल बानी कि जंगल का बंटवारा कर दिहल जाओ। जौन आपके राजपाट में रहल चाहत हुई वो आपके साथ रही, और जौन मोनू भेड़िया के साथ रहल चाहत हुई उनके साथ रही। शेर सिंह कहलस, अच्छा अच्छा, ये तोहार चाहत बा। मोनू भेड़िया कहलस, अरे भाइयों, आपे लोग बताई कि केकर का चाहत बाटी और आप लोग के आपन महाराज बनावल चाह रहल बानी, हमके या शेर सिंह के। का आप लोग जंगल के बंटवारा खातिर हमारे विचार से सहमत बानी कि नहीं। सोनू सियार कहलस, हाँ हाँ बिल्कुल मोनू भेड़िया, ये हमारे महाराज होंगे और हम ये बंटवारा चाह रहल बानी। चिंकी लोमड़ी कहलस, बिल्कुल सही कहला तू सोनू और मोनू भाई। शेर सिंह सबका बात सुनेला और समझ जाला कि मोनू भेड़िया का चाल बाटे। वो बैठक में मौजूद सभी जानवरन से कहेला, ठीक बा, अगर तुहन लोग इहे चाहतड़ तो जंगल का बंटवारा हो जाई। ये फैसला के बाद जंगल का बंटवारा दो हिस्सा में कर दिया जाला। कुछ जानवर शेर सिंह के राजपाट में रहे लगे ना, और कुछ जानवर जैसे सियार, लोमड़ी, भेड़िया, खरगोश मोनू भेड़िया के आपन राजा स्वीकार कर लेना। कुछ दिन बीत जाला, लेकिन अचानक एक दिन भारत पाकिस्तान के बीच युद्ध छिड़ जाला। पाकिस्तान की ओर से कुछ आतंकवादी बंदीपुर जंगल में आके छिप जाना। जंगल में रहे वाला वो आतंकवादी मोनू भेड़िया के राज में रहे वाला जानवरन के मार के खाइल शुरू कर देना। ये बात का जानकारी मोनू भेड़िया के भी दिहल जाला। चिंकी लोमड़ी कहेले, महाराज महाराज, कुछ आतंकवादी हमरा जंगल में घुस आइल बाने और वो हमरे भाई बहन के आपन शिकार बना रहल बाने, रक्षा करी महाराज, त्राहिमाम त्राहिमाम। सोनू सियार कहेला, जी महाराज, आप ही हम सबके बचा सके नहीं अब। मोनू भेड़िया कहेला, का आतंकवादी और वो मार के खा रहल बाने, एमे हम का कर सके नहीं, तो हम लोग खुद आपन आपन जान बचावा लोग।
हमके आपन जान बचावे द। चिंकी लोमड़ी कहलस, अरे ई तो बड़ा डरपोक निकलल, इससे अच्छा तो उ शेर सिंह के राज में ही रहे, कम से कम उ हमनी कर अच्छा तो करत रहे। इधर दूसरा ओर आतंकवादी जंगल में जानवरन के शिकार बनावत हुए शेर सिंह के हिस्सा वाला जंगल में घुस जाने। एहतियातन शेर सिंह अपना हिस्सा वाला जंगल में रहे वाला सारा जानवरन के एगो गुफा में बंद कर देला और खुद वो गुफा के बाहर बैठ जाला। गुफा में बंद सारा जानवर खुद के बड़ा महफूज माने न। उनके एहसास रहेला कि शेर सिंह गेट पर और उनकरे रहते हुए केहू अंदर ना आ सकेला। शेर सिंह 24 घंटे गुफा के आसपास रहेला ताकि कोनो भी तरीका का घटना न होखे। एही बीच शेर का नजर सोनू सियार और चिंकी लोमड़ी पर पड़ेला, जौन भागत हुए शेर के पास पहुंचे ना। शेर सिंह पूछेला, का भइल, कैसे काहे भाग रहल बाटा लोगे? सोनू सियार कहेला, अरे वहां सब आतंकवादी हमला कर देले हमें, यही से हम लोग अपन जान बचावे खातिर इधर आइल बानी। शेर सिंह, काहे तोहार महाराज मोनू भेड़िया का करत न, तोहार लोग का रक्षा नहीं करत हो का? चिंकी लोमड़ी कहेले, अरे वो का हमनी का रक्षा करी, वो तो खुद भाग गए अपन जान बचावे खातिर। शेर सिंह कहना, तो समझला लोग एकर मतलब कि वो सिर्फ तोहन लोग के साथ छल कपट करत रहे। राजा वो होला जौन अपने प्रजा का रक्षा करे, न कि खुद जंगल में जान बचावे खातिर अपनन के बीच राह में छोड़ के भाग जाए। सभी जानवरन के शेर सिंह का बात समझ आ गई और शेर सिंह के कहले पर गुफा में आके छिप गई ने। सब शेर सिंह से माफी मांगने। शेर सिंह कहलस, चला तू सब लोग एक गुफा में छिप जा, हम ही गुफा के बाहर बैठल बानी, तो हम सब लोगन के कुछ ना होई। इधर शेर सिंह सब जानवरन के गुफा में छिपा लेलस। दूसरा ओर कुछ आतंकवादी वही गुफा की ओर भागत आवे ना, लेकिन गुफा के सामने खड़ा शेर सिंह के देख के केहू का हिम्मत ना होला कि वो आगे बढ़ पावे। सभी आतंकवादियों के लागेला कि अगर गोली चलावल गई तो जंगल में शेर समेत बाकी जानवर भी वो लोगन पे हमला कर सके ना। ये सोच के सारा आतंकवादी पीछे की ओर हट जाने और जंगल से भाग जाने। आतंकवादियों की वजह से भागत देख सभी जानवरन के जान में जान आवेला, गुफा से बाहर आवेने और शेर सिंह के शुक्रिया कहने और जय जयकार होखे लागेला। यही बीच सामने से मोनू भेड़िया भी डर से कापत हुए आवेला। फिर शेर सिंह पूछेला, का मोनू भेड़िया, तू तो राजा रहला, अपने प्रजा के रक्षा तक ना कर पैला, ऐसन का राजा भाई? मोनू भेड़िया कहलस, हमके माफ कर दी महाराज, हम अंधा हो गई हनी लालच में आके, हमके बहुत बड़ा भूल हो गई हमसे, आगे से ऐसन कभी भी ना होई। शेर सिंह कहला, चला जा माफ कैनी, लेकिन आगे से ऐसन कभी न करिह। ये घटना के बाद जंगल में सभी जानवर एक बार फिर से हंसी खुशी से रहे लगना। बच्चा लोग, ये कहानी हम लोगन के सीख देले कि लीडर उहे होला जौन अपने साथ रहे वाला लोगन का रक्षा करे, उनके हक दिलाए और जरूरत के स्थिति में आप सब लोगन का साथ देवे।